अस ठेकेदार एसोसिएशन कठुआ डीसी साहब कन्नै मिले आं और साढ़ा मसला है कि असें डिफरेंट डिपार्टमेंट्स इन डिफरेंट हैड्स बिच कम्म कीते दे और 2.5-2.5 साल होई गे। टाइम टू टाइम आके प्रशासन ने मिले और हायर अथॉरिटी कन्नै मिले आं, लेकिन पेमेंट्स जेह्ड़ियां न ओह् विदहेल्ड, विद the result कि सिर्फ अस ठेकेदार कम्युनिटी नेईं, साढ़े कन्नै जुड़दियां लेबरां और ओवरआल च सारी डेवलपमेंट स्टैगनेट होआ दी। जिसलै साढ़े पैह्ले दे कम्म कीते दे उंदियां पेमेंटां नेईं होंदियां और इक वातावरण अनसर्टनिटी दा बनी जंदा ऐ, ते ओह्दे कन्नै समूचा समाज पर बी इफैक्ट पौंदा ऐ। और अस मुट्टा-मुट्टा एह् आखना चाह्न्ने आं, डीसी साहब गी वैसे रिक्वेस्ट कीती, इक ते बड़े अच्छे तरीके कन्नै उ'नें गंभीरता कन्नै सारी गल्ल सुनी और उप्पर गल्ल साढ़ी पजाने दा आश्वासन दित्ता ऐ। अस एह् आखना चाह्न्ने आं कि साढ़ी बी इक अपनी पर्सनल लाइफ ऐ, साढ़ियां बी कंट्रैक्टर्स दियां फैमिलियां न, जेह्दा सारा दारोमदार साढ़े इस प्रोफेशन पर ऐ। जिसलै अस जेबों पैसा खर्चियै लाना ऐ, कम्म करना ऐ और फिर कुतै डिले होई जंदा ऐ ते अस बैंक दे बिच लिमिट बनवाने आं, जेह्दा रेट ऑफ इंटरेस्ट बहुत ज़्यादा ऐ। और ओह् इस एंगल कन्नै बनाने आं कि जेह्ड़ा टाइम पीरियड ऐ, जिस कम्म गी अस करने आं 4 म्हीने, 6 म्हीने, तो 6 म्हीने च अगर सानूं पैसे मिली जंदे न, तो बैंक दा पैसा बी असें बापस करी दिन्ने आं। जिसलै 2.5-2.5 साल in different heads of the work in different department सालें बद्धे पैसे नहीं आने और साढ़ियां सारी पेमेंट जेह्ड़ी जमा राशि ऐ, ओह् उत्थै एग्जॉस्ट होई जानी ऐ। उस सूरत च साढ़ी पोजीशन ते खराब ऐ, साढ़ियां लेबरां ते कन्नै परेशान होआ करदियां, ओवरआल सारी डेवलपमेंट रुकदी ऐ। और ओह्दा असें इ'यै गै रिक्वेस्ट करना चाह्न्ने आं कि जिसलै फंड्स अवेलेबल न और जिसलै अज्ज माननीय साढ़े प्रधानमंत्री जी हुंदा बी जेह्ड़ा इक आखना ऐ कि ऑनलाइन सिस्टम और सारा डिजिटल सिस्टम कन्नै अस सारा सिस्टम चलाना ऐ। जदूं दा एह् सिस्टम ऑनलाइन होए दा, जदूं के कंप्यूटराइज्ड सिस्टम कन्नै स्मूथ और बड़ी डिसेंट फंक्शनिंग होनी चाहिदी, सिस्टम बड़ा डिलेड होई गेआ। डिवीजन लेवल तो बिल जांदा ऐ, चीफ ऑफिस लटके रौंह्दा। ओह्दे बाद जिसलै सैक्रेटेरिएट जंदा ऐ और उत्थै साढ़े पेपर्स दा कोई पता नहीं लगदा। मैनी टाइम्स सरकार कोल जां ते पैसा नहीं ऐ, विदाउट एनी सॉलिड रीजन। जि'यां लैंग्वेज दी स्कीम ऐ, अलाटमेंट होई दियां, करोड़ें रपेऽ लोकें लाई ओड़े दे न, लेकिन पिछले 2.5-3 साल दा कोई ओह्दियां पेमेंट्स नहीं होई दियां। बड़ियां थोह्ड़ी-थोह्ड़ियां पेमेंट होइयां, बाकी सारा पैसा फसाई ओड़े दा। फिर नाबार्ड ऐ, नाबार्ड दे बिच कंट्रैक्टर्स ने करोड़ें रपेऽ दे कम्म कीते दे और ओह्दी कोई रिलीज नहीं ऐ। अक्तूबर म्हीनै रिलीज आई, मार्च म्हीनै बी कोई पैसा नहीं आया और ओह्दे बाद च हून मई खत्म होने आह्ला ऐ, अज्ज डेट तक कोई पैसा नहीं ऐ। एनआरडीडब्ल्यू दे बिच पेमेंट्स फसी दियां न और कोई रिलीज नहीं ऐ। लेटेस्ट एह्दे उप्परों इक सरकार ने तोड़ कड्ढेआ और ओह्दे पिच्छे जेह्ड़ा इक मकसद हा, ओह् गवर्नमेंट ऑफ इंडिया दा बी हा। और माननीय प्रधानमंत्री जी बी आखदे कि नल से हर घर को जल, बड़ी अच्छी स्कीम ऐ। और जेजेएम स्कीम नहीं ऐ, मिशन ऐ, जल जीवन मिशन। और ओह्दे बिच इतना डिलेड असें टैक्टिक्स और लाइफ इंदा स्टाइल दिक्खेआ डिपार्टमेंट दा, जेह्दे नै कदें बी जेजेएम स्कीम जेह्ड़ी ऐ, ओह् फुलफिल नहीं हो सकदी। ओह्दे बिच एज पर एसवीडी कोई ठेकेदार अगर करोड़ दा कम्म लैंदा ऐ, ओह् 33,000 दा कम्म करदा, एज पर एसवीडी ओह् पैसे लेई सकदा ऐ 33% पर। कंट्रैक्टर्स ने असें 50% बी कम्म कीते और जेह्ड़ा with in few days release आनी चाहिदी ही, साढ़ा कंप्लीशन पीरियड ऐ 6 म्हीने, लेकिन 4-4 म्हीने, 6-6 म्हीने सैक्रेटेरिएट तो पैसे नहीं आंदे। जिसलै आखदे न कि फंड्स आर अवेलेबल, ते फिर पैसे देने ही नहीं ते कम्म कि'यां चलने? ओह्दा रिजल्ट एह् ऐ कि कम्म अधूरे र'वा करदे और साढ़ी कम्युनिटी, कंट्रैक्टर कम्युनिटी इसलै बहुत हरास होआ करदी ऐ। और अल्टीमेटली जेह्ड़ा साढ़े माध्यम तो, we are the arms of government, अस सरकार दियां बाह्मां ऐं और हर इक गी पानी मिलना चाहिदा, सड़कां बननियां चाहिदियां, पुल बनने चाहिदे, डेवलपमेंटल प्रोसेस स्पीडी होना चाहिदा। इक पास्सै ते सरकार आखदी ऐ कि जल्दी जल्दी कम्म करो, कोई डिले नहीं होना चाहिदा, but in the mode of payment इतना डिले ऐ। और अस थुआढ़े माध्यम तो बी एह् सरकार तक, एलजी साहब तक गल्ल पजाना चाह्न्ने आं कि अगर प्रोसेस इस टाइप दा रेहा कि कम्म करवाना और पेमेंट नहीं देनी और सैक्रेटेरिएट दे बिच 3-3 म्हीने कोई फाइल गै नहीं दिखदा, उत्थै अगर इक ऑफिसर कुर्सी पर नहीं है तो मैं तुसें आखना चाहना, 29 मार्च गी जेह्ड़े कम्म ठेकेदारें कीते दे हे, उं'दे 50% पैसे आए और 50%, फॉर एग्जांपल, पीएचई दे बिच 40 करोड़ रपेआ आया, 20 करोड़ ओह् पैसे दित्ते जिं'दे टैंडर नहीं होए दे और जि'नें कम्म कीते दे हे, जि'नें स्कीमें दे बिच, उं'दे पैसे नहीं आए। What all this? एह् केह् ऐ? उत्थै जेह्ड़े लोक बैठे दे न, ओह् भाई इतनी लापरवाही कि जि'दा टैंडर नहीं होए दा, जि'दी पेमेंट नहीं ऐ, ओह्दे पैसे तुस 20 करोड़ भेजा दे ओ, और जेह्ड़े पैसे डिमांड कीते दे न, उं'दे ओह् पैसा नहीं भेजा दे ओ। और फिर 29 तरीक पैसा आना, 30 तरीक बिल ओह् अपलोड होना एट डिविजनल लेवल, और फिर चीफ ऑफिस दे बिच बिल अग्गें नहीं जाना कि साइट ओवरलोडेड ऐ। और ओह्दे बाद च ठेकेदारां दे 90% पेमेंट्स नहीं होइयां। अज्ज 2 म्हीने होन लगे न, रीवैलिडेशन होनी ऐ सिर्फ, कि जेह्ड़े पैसे आए दे हे उ'नेंगी फिर सैक्रेटेरिएट तो रीवैलिडेट करियै ना, which is a job of few days only। जेह्ड़ा 2 दिन च, 4 दिन च, हफ्ते च होना चाहिदा हा, अज्ज 2 म्हीने होई गे और रीवैलिडेशन नहीं होआ करदी। अस एक्सियन गी पुच्छने आं, अस चीफ कोल जन्ने आं, ओह् आखदे, "हो जाएंगे, हो जाएंगे, हो जाएंगे, हो जाएंगे।" Not only days, not only weeks, months and months जेह्ड़े न, ओह् गुजरी जा करदे और ठेकेदारी पेमेंट नहीं होआ दी। और दूई साइड, फॉर एग्जांपल, साथियें कम्म कीते दा 2 करोड़ रपेऽ दा और पेमेंट नहीं होआ दी ऐ। उ'नें अपना घर, अपनी जमीन सारी गिरवी लखाई दी ऐ, बैंक च लिमिट्स लेई दियां न और हर म्हीने 60-70 हजार रपेऽ और लक्खें रपेऽ ठेकेदार दा इंटरेस्ट अदा करा करदा ऐ। दूई पासै एह् केह् ऐ? अस आखने चाह्न्ने आं, एह् केह् ऐ? एह्दे कन्नै केह्ड़ी डेवलपमेंट होनी ऐ? We are pro development। और असें एह् गल्ल थुआढ़े माध्यम तो, the strongest third pillar of democracy, media, electronic और पेपर मीडिया, थुआढ़े माध्यम तो अस एह् गल्ल हायर लेवल तक पजाना चाह्न्ने आं, माननीय एलजी साहब कोल और प्रधानमंत्री साहब दे नोटिस लैना चाह्न्ने आं कि थुआढ़ा लक्ष्य बहुत बधिया हा, तुसें दा टारगेट बहुत बधिया हा कि नलके कन्नै पीने आह्ला साफ पानी हर घर पजाना, बहुत बधिया ऐ। और ओह्दे बिच अस बिल्कुल शाना बशाना चला ने आं। असें 15 दिन च कम्म करने आं, 4 म्हीने अस दफ्तर दे इर्द गिर्द फिरदे रौह्ने आं और हर लेवल पर सानू डास कीता जंदा, "पैसे आएंगे, पैसे आ जाएंगे।" जिसलै फोन होंदा, "हां, अगले हफ्ते आ जाएंगे," और कोई पैसा नहीं आंदा, जिदे कन्नै साढ़ी ते तबाही होई दी ऐ। असी बी समाज दा इक अंग ऐ, साढ़े बी कुछ राइट्स न, साढ़े डेमोक्रेटिक राइट्स न और हर इक शख्स गी पूरा अधिकार ऐ कि ओह् अपने पालन पोषण बच्चें दा बी करै और अपनी ठीक पोजीशन। साढ़ी एह्दे कन्नै, इस प्रोसेस कन्नै, इस चीटिंग कन्नै अस आखना चाह्न्ने आं कि ओह् केह्ड़े लोक न, केह्ड़ी केह्ड़ी कुर्सी पर कु'न लोक न बैठे दे, जेह्ड़ा इतनी लापरवाही कन्नै कम्म करा करदे न और पेमेंट नहीं होआ करदियां, ओह्दे कन्नै जनता दा नुकसान होआ करदा। जेह्ड़ा मिशन लोकें गी घर घर तक पानी पजाने दा हा, जेह्ड़ा मिशन सड़क दे जरिए लोकें गी सुविधा देने दा हा, ओह् गब्बै लटके दा ऐ। माननीय एलजी साहब, उ'नेंगी खिच्चो, उ'नेंगी तुप्पो, ओह् कु'न लोक न जेह्ड़े लापरवाही करा दे और कुर्सी दा नजायज फायदा उठा करदे। अस एह्दे कन्नै गै फिर रिक्वेस्ट करगे कि जेह्ड़ी साढ़ी एह् पैथेटिक स्टोरी ऑफ कंट्रैक्टर ऐ, जेह्ड़ा साढ़े कन्नै गलत होआ करदा, नजायज होआ करदा, एह्दे पर नजरसानी कीती जा, जल्दी कोला जल्दी पेमेंट्स कीती जान, सो that असें बचे दे कम्म उ'नेंगी पूरा करी सकिए। और जेह्ड़ा माननीय प्रधानमंत्री साहब दा इक मिशन ऐ कि जल से हर घर को नल, ओह्दे च अस बी कामयाब होइए। और एह् अदूं तक नहीं हो सकदा जद तक मोड ऑफ पेमेंट जेह्ड़ा डिसेंट नहीं होग। कम्म स्पीडी होऐ, लेकिन why not the mode of payment is speedy? ओह् क्यों नहीं डिले करा करदे ओ? और एह् बड़ा दुखदायक ऐ। और असें ऐसी जोर शोर तरीके कन्नै आखना चाहिदा, we are the part of government, we are living in a democratic setup। और अपनी गल्ल अस रक्खा करने आं और उम्मीद करने आं एह् गल्ल उप्पर पुज्जग और जेह्ड़े अस मसले रक्खे उं'दा समाधान होग। जय हिंद।